अस्सलाम वालेकुम दोस्तों, अॼु हिकु नई वीडियो सां गॾु तव्हां सां शामिल थिया आहियूं। दोस्तों, शमन अली वल्द लाल बख्श मीराली हिकु सिंधी रागी आहे। शमन अली मीराली जो जनम 1 जनवरी 1971 ते शिकारपुर भरिसां हिकु नंढड़े ॻोठ में थियो, जंहिं नामवरु बुज़ुर्ग ऐं शाइर बुढल फ़क़ीर जी दरगाह खां अधु किलोमीटर जी मुफ़ासिले ते वाक़िअ आहे। शमन अली जो वालिद बि पंहिंजे वक़्त जो सुठो फ़नकार रहियो ऐं बुढल फ़क़ीर दरगाह जो मुरीद हुजण सबबि दरगाह ते थींदड़ राग रंग जे महफ़िलनि में हिसो वठंदो रहियो। शमन अली मीराली जी तइलीम मैट्रिक आहे। गुरबत सबबि वधीक पढ़ी न सघियो। खेसि नंढे हूंदे खां ई ॻाइण जो शौक़ु हूंदो हो। ओ जंहिंजी मुरली कयो मस्तान, तंहिंजे कदमनि तां कुर्बान, राझन बणजी आयो होगी जादूगर। जंहिंजी मुरली कयो मस्तान, तंहिंजे कदमनि तां कुर्बान, राझन बणजी आयो होगी जादूगर। नंढपण में कोडी कोडी रांदि सां बेहद लॻाव हुअसि। ही पंहिंजे ॻोठ जो मशहूरु रांदीगर सम्झो वेंदो हो, पर संदसि वालिद ऐं वॾे भाउ हिम्मत अली मीराली जी सोबत में फ़न जी दुनिया में पेर पाताईं। उनखां पोइ दोस्तों, शमन अली मीराली साहब जा तमामु घणा गाना मशहूरु थिया। हिन यकतारे चपड़ी ते बि घणो ॻायो ऐं हिन जा तमामु घणा गाना उहे मशहूरु थिया जेके हिन इंडिया जी धुन ते ॻाया। हिन इंडिया जी धुन खे तमामु घणो पसंदि कयो। हुन पसंदि जे हिसाब सां हिन भला भला शाइर बि ॻाया ऐं हिन जा गाना तमामु घणा मशहूरु थिया। हिन जा गाना, हिन जो पहिरियों गानो जेको मशहूरु आहे उहो बि गानो मां तव्हांखे ॿुधायां थो। दोस्तों, हुन गाने जा बोल आहिनि, कीअं रिंझायां तोखे कीअं परचायां। दोस्तों, हिन गाने खां पोइ उस्ताद शमन अली मीराली साहब तमामु घणी मोट माणी सम्झी छॾियो त ही शमन अली मीराली साहब जी ज़िंदगी जो पहिरियों इहो गानो हो जंहिं हिन खे एतिरे क़दुरु शोहरत ॾिनी। दोस्तों, हिन फ़न जी दुनिया में बुढल फ़क़ीर दरगाह ते थींदड़ राग रंग जे महफ़िलनि सां ई कई। शमन मीराली शुरू में यकतारी ऐं चपड़ी ते ॻाईंदो हो। संदसि शुरूआती 2-4 कैस्टूं पिणु यकतारे चपड़ी ते रिकॉर्ड थियल आहिनि। दोस्तों, हिन शुरूआती सिख्या पंहिंजे वालिद खां वरिती। बाद में उस्ताद ग़ुलाम हैदर मंगराड़ खां बाक़ाइदे राग सिखियो। दोस्तों, संदसि सवन जी तादाद में ऑडियो ऐं वीडियो कैस्टूं रिलीज़ थियल आहिनि। नामवर शाइर शाह अब्दुल लतीफ़ भिटाई, सचल सरमस्त, बुढल फ़क़ीर, जानण चंद समेत जदीद शाइर शेख आयाद, सरकश सिंधी, उस्ताद बुखारी। दोस्तों, इन्हनि खां अलावा हिन शाह नामवर शाइरनि जी तमामु घणी शाइरी ॻाई। दोस्तों, शमन अली मीराली हिकु नामवार सिंधी लोक ॻाइणो आहे जंहिं सिंधी मौसीक़ी में हिकु नओं बाब शामिल कयो आहे। संदसि दिलकश आवाज़ ऐं रिवायती सिंधी गीतनि जी बेमिसाल अंदाज़ में पेशकश संदसि सुञाण बणियल आहे। हू न सिर्फ़ु सिंध में बल्कि दुनिया जे मुख़्तलिफ़ हिस्सनि में पंहिंजे फ़न जी ॼाण सुञाण करे चुको आहे। रिवायती सिंधी गीतनि जी हिफ़ाज़त शमन अली में रिवायती सिंधी गीतनि खे नए नस्ल ताईं पहुचाइण में अहम किरदारु अदा कयो। हिन पंहिंजे गीतनि ज़रिए सिंध जे सक़ाफ़त ऐं रिवायतनि खे ज़िंदा रखियो आहे। दोस्तों, शमन अली जे आवाज़ में हिकु ख़ासि रूहानियत आहे। दोस्तों, जंहिं शमन अली मीराली साहब जा जंहिंजा लॻभॻि 250 खां मथे
म्यूज़िक एल्बम रिलीज़ थियल आहिनि ऐं 3000 जे लॻभॻि गाना ॻाए चुको आहे। खेसि सिंधी गीतनि जो शहंशाह सॼो वेंदो आहे। दोस्तो शमन अली मीराली साहब पंहिंजे गीतनि ज़रिए समाजी मसइलनि ते बि रोशनी विझे थो। शमन अली मीराली जा केतिरा ई गीत सिंध मौसीक़ी जे तारीख़ में शामिल आहिनि। हिन जा कुझु मशहूरु गीत ही आहिनि: दिल बेकरार, दिल झट में टोड़ी, गुल खणी सभु बियो, गुल खपाए न माली उहो। शमन अली मीराली ने सिर्फ़ु हिकु ॻाइणो आहे पर हिकु फ़नकार आहे। हिन सिंधी मौसीक़ी खे नओं रंग ॾिनो आहे। मुझो दिल पर मुखार सीरो है ज़ुल्म थी दो, जीना मकने जे सहारे जियण ज़हर थी दो। मुझो दिल पर मुखार सीरो है। ऐं नए नसल खे सिंधी मौसीक़ी सां जोड़ियो आहे। संदसि फ़न जे असर खे सिंधी मौसीक़ी जे हर गोशी में महसूस कयो वञे थो। दोस्तो शमन अली मीराली साहब उहो फ़नकार आहे जंहिंखे सिंध जे नौजवान, पोढ़नि पकनि, ॻोठ राज, हारी, मज़ूर हर इंसान हुनखे पसंदि कंदो आहे। हुन जा गीत घणा तणा इंडिया जे धुननि ते ठहियल आहिनि ऐं उन्हनि जे आवाज़ में हिकिड़ो अहिड़ो जादू आहे जेको दिलि खे तमामु घणो पसंदि कंदो आहे ऐं दिलि खे सुकून करार मिलंदो आहे। दोस्तो उस्ताद शमन अली मीराली साहब हिकु तमामु बहितरीनु फ़नकार सां गॾु गॾु हिकु तमामु बहितरीनु इंसानु ऐं सचो दिलि माण्हू आहे। दोस्तो शमन अली मीराली खे संदन खेसि ख़िदमतनि एवज़ शाह लतीफ़ एवार्ड, कलंदर लाल शहबाज एवार्ड, सचल सरमस्त एवार्ड खां सवाइ केतिरा ई मिंता एवार्ड मिली चुका आहिनि। दुबई, सऊदी अरब, इंडिया वग़ैरह में पंहिंजी फ़न जो मुज़ाहिरो कयो। दोस्तो सिंध में संदसि ॿुधड़नि जो चङो ख़ासि हल्को आहे। हीउ हिन वक़्तु कराची में रहे थो। संदसि हिकु पुटु पूर्ण रागी आहे। दोस्तो सिंध में शमन अली मीराली साहब कई ऑडियो कंपनियुनि खे घणो मथे उरूज ते आंदो। खेसि संदसि गाना घणा जेके आहिनि उहे नाज़ प्रोडक्शन ते आहिनि। हिन खां अलावा हुन केतिरनि ई ऑडियो कंपनियुनि ते ॻायो पर संदसि घणा गीत नाज़ प्रोडक्शन ते आहिनि। दोस्तो हिन खां अलावा थर्ड प्रोडक्शन, पारस ऐं काफ़िनि सिंधी ऑडियो कंपनियुनि हिन खे हिन जा कलाम ॻाराया आहिनि। दोस्तो पर सिंध जो तमामु मशहूरु सिंधी शहंशाह फ़नकार उस्ताद शमन अली मीराली साहब। उमेद तव्हांखे हीअ वीडियो तमामु घणी पसंदि आई हूंदी। दोस्तो अगरि हीअ वीडियो पसंदि अचे त असांजे चैनल खे लाइक ऐं का सब्सक्राइब ज़रूरु कंदा ऐं पंहिंजी राय कमेंट ज़रिए ज़रूरु ॾींदा। दोस्तो उमेद तव्हांखे हीअ वीडियो पसंदि आई हूंदी। दोस्तो पंहिंजे भाउ नेक मोहम्मद ऐं सिंधी म्यूज़िक स्टेशन खे इजाज़त ॾींदा। इंशाअल्लाह ज़िंदगी रही त नई वीडियो सां गॾु।